प्यारे भाइयो, आज आपण कॅसेट भाग, आपणे पुटाक चौथो भाग सादर करेमा आवछ। आजेरो समय जगद्गुरु पारब्रह्म सेवा भाया असे महान तपस्वी रामरावजी बाबा, वसेज हमार जगद्गुरु पालेर चैतन्यजी बापू, उंदरो साथोसाथ योगानंदजी बाबा, अन हमार मार्गदर्शन करेवाळ, हमेन लईन चलायवाळ अखिल भारतीय गुरु प्रेमदासजी बाबा, वसोज समाजेरो मई नेता वसंतराव नाईक वेगो। एक समाज भटको र, परंतु ये सेवा भायार आशीर्वादेती ई समाज डोळस वेरो एकच कारण छ, नीतिमत्ताती समाज आजे ताणी आयो। करताणी म अब मारे विषय सामू वळू छू। 2021 रो साल म आपणे आत सेवागड पारेगाव, सेवागड उर्फ यात म मारे कार्यक्रमेन आत फारूक भाई आत आयच उंदुरे डिकोरेशनेम आज आपण कार्यक्रमेर आत कॅसेटेरो प्रोग्राम लेमा छ अन म अब मारे कार्यक्रमेन म लगेच सुरुवात करू छू। ओ, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै गुरु श्री दे नमः। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा पांडुरंगा। गोपाल कृष्ण भगवान सेवालाल महाराज। तोन हाक मारो भरोसा। चराचरे में वास करेवाळ आदिमाया शक्ति, जगतगुरु पारब्रह्म सेवा भायान आपण विनंती किदे। ए सेवालाल, ए समाजेर माई तारो आशीर्वाद छ। तू जंगलेर माई गावडी चरायो, अतिशय दुःख भोगो, अन समाजेरो मरताणी जीवतो तारो नाम आज ठेवा छ आज। ये साधू संत कच, साधू संत। मार्ग दावून गेले आधी दयानिधी। वो ये रस्ता वता दिने रस्ता। करताणी वो सेवा भायान विनंती करेल छ, विनंती। शांती जीवेम घडा द सेवकजी, बुद्धीरो धन बढा द। सुख शांती जीवेम घडा द सेवकजी, बुद्धीरो धन बढा द। सुख शांती जीवेम घडा द सेवकजी। सुख शांती जीवेम घडा द। हा, ए प्रभु सेवा भाया, तारे कती काई मांगेर थाम, ई तो से तारो खेळ, ई तो सारी बणायेवाळो तू छी, करन तोन विनंती कराचा। सुख शांती जीवेम घडा द। सुख शांती जीवेम घडा द। आडा मोडारो मार्ग चुका द। सत विचार मार्ग वता द। हरि नामेरो छंद लगा द। सुख शांती जीवेम घडा द। तारे नामेम आनंद मळाचा। दोष विघ्न नामेती टळाचा। तारे सेवाम मन जडा द। सुख शांती जीवेम घडा द। तारे नामेम आनंद मळाचा। दोष विघ्न नामेती टळाचा। तारे सेवाम मन जडा द। सुख शांती जीवेम घडा द। हा, हे सेवालाल, कतच ई सारी आनंद तारे नामेम छ। ई तो सारी झूटो पसारो छ। एक दन मोयेरे माईती हम डुबरे छा। ई काढे करता तारे कंती आशीर्वाद चावच, आशीर्वाद। ये साधु संत कच, साधु संत। कर अपेक्षा तारे नामेरी। रोग हटा द लाखो बेमारी। तार अमृत पान परा द सेवकजी। सुख शांती जीवेम घडा द। ए, करू अपेक्षा तारे नामेरी। रोग हटा द लाखो बेमारी। तार अमृत घुटी परा द। सुख शांती जीवेम घडा द। हा, ए प्रभु सेवा भाया, तारे कंती काई मांगेवाळ छा, तारे जीवे बादी माया छ, फक्त एकच मांगा छा, जो अमृत वाणी छ, येरे करता हम तारे चरणेम नीती नेम लोळा छा, अन कृपा तार रे द, कृपा तार। कृपा तार रे द, कृपा। खोटे कर्मेती बाजू हटा द। सतमार्गेरी वाट वता द। दास विक्रम तारे चरणा सेवकजी। सुख शांती जीवेम घडा द। ए, सुख शांती जीवेम घडा द। सुख शांती जीवेम घडा द। हा, ए सेवा भाया, ई सारी तारे कन खातो छ। एक निमतेन कारण छा, परंतु अतिशय दुःखेरो भंडारो छ। चौथो अवतार लेऊ केगो तो, परंतु तारे जागे पर रामराव बापू ब्रह्मचारी, बाल ब्रह्मचारी, परंतु काळेर झडप, काळेर उडी समाजेन छोडन चलेगो। दुर्दैव छ। ए रामराव बापू, तू हमेन छोडन चलेगो, पछ अब काई गती छ? ये आशीर्वाद तारो चावछ, आशीर्वाद तारो। घटना घडगी, घटना। काई कू बापूर दुखेर कानी, समाजेम वेगी मोठी हानी। बंबाईम वेगी रे गडबड। बंबाईम वेगी रे गडबड। ए, काई कू बापूर दुखेर कानी, समाजेम वेगी मोठी हानी। बंबाईम वेगी रे गडबड। बंबाईम वेगी रे गडबड। लीलावती हॉस्पिटल डॉक्टर किदे वो विचार। बापूरो रा वेगो रे दहेबानो। बापूरो वेगो रे दहेबानो। हा हो, बापून बंबाईर माई लेजार माईती लीलावती हॉस्पिटलेम डॉक्टर विचार किदे, विचार करेर बादेर माई बापूरो शेवटेरो क्षण, बापूरो शेवटेरो क्षणेर माई सारी जनता घबरागी, सारी जनता। बापूरो देहभान वेगो, देहभान। बापूरो विलाज खुटगो, विलाज। तारीख 30 मीना, तारीख 30 मीना दुसरो, तारीख 30 मीना दावो, 2020रो साल। शेवटेरो बापूरो संदेश। शेवटेरो बापूरो संदेश। तारीख 30 मीना दावो, 2020रो साल। शेवटेरो बापूरो संदेश। शेवटेरो बापूरो संदेश। तारीख मीना दावो, 2020रो साल, शेवटेरो बापूरो संदेश, शेवटेरो बापूरो संदेश। दन पौर्णिमारो शुक्रवार, 11 वाजेरो टाइम लेना। बापू छोडा चलेगो स्वर्गेरो। बापू छोडा चलेगो स्वर्गेरो। ए, सुवर्ण पेटी बापून घालना, लेई जारे पोवरागडेना। गामो गामा लिदे रे दर्शन। गामो गामा लिदे रे दर्शन। हा हो, बापू स्वर्गेन सोडन चलेगो। पछ काई विलाज खुटगो, दन पौर्णिमारो शुक्रवार। हा, गर्दी वेगी आसमान, बापू छोड चलेगो स्वर्गेन, खूब गर्दी वेगी। पण सुवर्ण पेटीर माई बापून घालतानी पौरागडेन लारे, पौरागडेन। पौरागडेन लारे, पौरागडेन। 10 वाजेरो टाइम वेना, पौरागड पुजगे जाना। काई गर्दी वेगी रे आसमान। समाज मन, बापुरो किदे सेवेन दर्शन। डोळा माय आसू चला रे। डोळा माय आसू चला रे। हा, बापुरे संदेश मळगो, फोनेर माई सारी माहिती वेगी। 10,000 समाज पौरागडीन जमगो, बापुरो दर्शन लेरे छ, आंकीम आसू चालरो छ, आसू। 2000 पोलीस कर्मचारी जमन, सरदारनी किदे वो सेवेन। आशीर्वाद लिदे रे भगवानो। आशीर्वाद लिदे रे भगवान। चलेगो बापू होटो आयेनी, जेरो विश्वास वोन वोर पावछ। केरो विक्रम तू तेरी वरगावे। केरो विक्रम तू तेरी वरगावे। रामराव बापू चलेगो। दितीर मिनारे फरकती जेन मार्ग वतायवाळो, जेरे कोना कोनार माई नाम पुचायवाळो असो अखिल भारती प्रेमदास बाबा ई छोड़न चलेगो। समाजेम दुःख वेगो, समाजेम दुःख। समाजेम खूब हानि वेगी, खूब हानि। परंतु एक दन जाणू छ, एक दन। कोई रेन कोनी आय से, जायज वाळ छ, जायज। ई छुटे वाळो छ, छुटे। सारा छुटा रे संसार बाबा, कोनी कोणाचा नाही। हे छुटा रे संसार बाबा, कोनी कोणाचा नाही। हे छुटा रे संसार बाबा, हे छुटा रे संसार बाबा। माझा माझा म्हणून खूप काय केला, ज्याचे उपकार त्याला बेईमान झाला। सारा मतलबी बाबा, ये छुटा रे बाबा। ए माझा माझा म्हणून खूप काय केला, ज्याचा उपकार त्याला बेईमान झाला। सारा मतलबी बाबा, ये तो छुटा रे बाबा। हा, काहीच। ई मारो, ऊ मारो, खूब आपण जोरेती केव कराचा सारी वात। अरे पण एक दन काई छ रे, ई तो आवक जावक छ। ई सारी आवक जावक छ, राजा वच, फकीर वच, जोगी वच, दन निकळा डूबच। वसो ई आवक जावक छ, पाप पुण्य छ, आचो बला छ। परंतु येर माई एकच मुद्दो छ, काई? ये मनक्या मरण जीवतो रेरो एकच कारण छ, सत्य मनक्या रेताणी एक दन जायेर छ, एक दन। बाकी काई छेनी, बाकी काई? सारा छुटा रे बाबा। ये छुटा रे बाबा। ए, एक एक येऊन जा चुकविला फेरा। नरदेह प्राप्त एक बार झाला। दुबारा नाही हे बाबा। हे छुटा रे बाबा। हा, अरे एकणा माय छी, एक एक येऊनी कोटी कोटी फेरा तेव्हा लागे वारा मानवाचा। 84र माई पछ काई वेजाय र, एकणा बंबोळीरो झाड वेगो तो वन मोजमाप करे लागेच नी। जेन काम लकडा लागे, जनज ऊ बदले। पछ करा मानव जन्म मळेवाळो छ र, मळेनी। करताणी मनक्या करन वेन जायेर छ, मनक्या करताणी वेन। ए झूठा रे। अरे झूठा रे। भजन कीर्तन में ज्ञान सुन लेना, मुखी नाम हाथी काम प्रभु का लेना। जब कीर्ति रहे बरोबर बाबा। ये झूठा रे। दास विक्रम कहे दो दिन रहना, एक दिन छोड़ के सबको है जाना। ये मुसाफरी कर, अरे झूठा रे। ए दास विक्रम कहे दो दिन रहना, एक दिन छोड़ के सबको है जाना। ये मुसाफरी कर बाबा। अरे झूठा रे। हा। फारुख भाई आता आमेलोच कॅसेट बणायन। एक दन वोन पुसत जाणूच, परंतु कोना कोनाम फारुख भाई करताणी वळख छ का? वत प्रेम छ, वत विचार छ, वत सारी वातेर वोर कन दया, क्षमा, धर्म, नीती वत छ, वत छ करताणी वोन किंमत छ, वोन। अरे धन दरबे घणे छ र, परंतु काई किंमत छेनी, काई किंमत? टाटावाळो के लागो, मारो फक्त नाम दो के लागो, पिसा कतराक दे पूरो भारतेर म कर्ज फेड नाकूच, परंतु नाम मळेनी, नाम। वोन कर्तबगिरी चावच, कर्तबगिरी। पण आपणेन काई करेर छ, कु करेर छ, येर माई आपणेन विचार करेर छ, विचार। ये साधु संते कन, साधु संते कन। धर्म करो कोई पुण्य घडाओ रा, सोबते म काई नो न ल्याए वाळो छा। धर्म करो कोई पुण्य घडाओ रा, सोबते म काई कमी आए वाळो। ए धर्म करो कोई पुण्य घडाओ रा, सोबते म काई कमी आए। अरे धर्म करो कोई पुण्य घडाओ रा, सोबते म काई कमी। धर्म करो कोई पुण्य घडाओ, धर्म करो कोई पुण्य घडाओ, सोबतेम काई कामी आए वाळो छ र। पशु का होय पण या नर का कुछ न होय, नर कुछ करनी करे, नारायण बन जाए करताणी। धर्म करो कोई पुण्य, अरे धर्म करो। धर्म करेती हात शुद्ध वाच, पुण्य करेती भागे बणाचा। करेती हात शुद्धी वच, पुण्य करेती भाग्य बणच, धर्म करेती हात शुद्धी वच, अन पुण्य करेती भाग्य बणच। पुण्य म्हणजे काई? या त हेल पाटो छ। पुण्य म्हणजे मनक्या मनक्यान बणाणू। अरे, ए छोरा, सामळ र, सामळ, साधु संतेर सामळ, तारो उद्धार वे जाई, पुण्य छ। एक मनक्या जर बणगो, तो ओर एक मनक्या बणगो, तो ओन कतरा पुण्य मळच, ई भगवानेनच कळच, भगवानेनच। अन धर्म करेती हात शुद्धी वच। धर्म करेती, ए छोरा, पाणी ला र, एक घूट भर, एक कोळ बाटी खो, ई धर्म, ई तोन कामी आवच, कामी। हा, ये भजने बाबतेम पंडित काळू राठोड, हा, दयफळ, इंदुरे सामुती 51 रुपया देमावच, धन्यवाद। राजू महाराज, वर्दडी, इंदुरे सातोसात इंदुर सामुती 51 रुपया देमावच। ज्ञानेश्वर रमेश राठोड जाधव, वडगाव, इंदुरे सामुती 51 रुपया देमावच, धन्यवाद। धर्म करो कोई तो, भिया धर्म करो कोई तो। आज मन ज्ञान आचो, आज मन ज्ञान आचो बणाच, ज्ञान ध्यान बुद्धी मळाच। भला सोबत, हा। ए धर्म करो कोई गुण घडाओ रे। आज मन ज्ञानी आचो बणाच, भलाती बदनाम पदरे मळाच। धर्म करो कोई पुण्य। भिया धर्म करो कोई। हा, आचे मनक्याती आचो बणच, ज्ञान ध्यान वजी बुद्धी मळच आचे मनक्या कन। भला सोबत भला बणच, भला सोबत बणा बणच, भला बणच। असे वकील शेवटी काही मळच करताणी। पच सोबतेम काही छ, काही आयेनी काही। धर्म करो कोई बोल। अरे धर्म करो कोई। धन संपत्ती माडी हवेली, सोनेरी लंका केरे हवाली। गर्व घमेंडेती चले गे वाई, मर गे बेटा बोडी गण गोता भाई। आगाऊ धुन मचाओ मतरा। धर्म करो कोई भूल घडाओ रे। ए, धन संपत्ती माडी हवेली, सोनेरी लंका केरे हवाली। हो, हो, हो। काई रावळेन कमी र ना? सोनेर लंका र, हीरा मोती दरवाजान र, हैं? काई र, काई कमी र? परंतु एक दन केरे हवाली, अरे, ई काळेर हवाली, काळेर। ई सोनेर लंका छ, ई सोनेर। धर्म करो कोई भूल। वाह, वाह। धर्म करो कोई भूल। मंदोदरी समजाई पतीना, हातेती काळ लायो घरेमा। चलेगी वेळा, खोटो कोनी आई, केरो सोबतेर माई काई आयेनी रे, काई आयेनी, काई मळेनी, पछ काई करेर छ, मनक्या करन जायेर छ, मनक्या करन। हाँ, ये भजनेरे बाबतेर माई सुभाष राठोड, पारेगाव, ये हमारो भतीजो, इंदुर सामती 51 रुपया, लव रूपा, काई? लव रूपा चव्हाण, हाँ, इंदुर सामुती हमारे भाई छोरा सामुती 51 रुपया, नागुराव दल्ला हमारे जमाई राठोड, इंदुर सामुती 51, गोकुळ नागुराव राठोड, इंदुर सामुती 51 रुपया देमावच। धन्यवाद, धन्यवाद। करताणी भगवानेन एकच मांगेर छ रे, काई चायेनी धन द्रव्य, फक्त हमेन तारे कनती विचार लागच, विचार। बाकी सारी झूठोच, बाकी सारी। पछ काई करिया, पछ केरे सामू जाया, के कतीतरी जाणू पडे, कतीतरी। कर विचार नेकी दिवा घरे अंकाळेरी धाक छ। झाडी झुंबर अवघड वाट रे, रात अंधेरी कीट छ। एक दन उठ जाय खाट रे, तारो साल भरा जाय साट। कर विचार नेकी दिवा घरे अंकाळेरी धाक। झाडी डोंगर अवघड वाट रे, रात अंधेरी कीट। एक दन उठ जाय खाट रे, तारो साल भरा जाय। कर विचार नेकी दिवा घरे अंकाळेरी। झाडी डोंगर अवघड वाट रे, रात अंधेरी कीट। एक दन उठ जाय खाट रे, तारो साल। मनक्यान हानो वाटेनी, म काई मेर रेवाळो छू करन वाटच। फारूक भाई, आदमी को ये दिखता कि कायम का अपन बने हुए, जाने का कोई काम नहीं। कर विचार नेकी दिवा घरे अंकाळेरी धाक छ, झाडी डोंगर अवघड वाट रे, रात अंधेरी कीट छ, एक दन उठ जाय खाट, तार साल भरा जाय साट। झाडी कुणस? काम, क्रोध, लोभ, मोह, भय, वासना, कल्पना, विचार, भ्रांती, ई झाडी छ। येर करता सद्गुरु वाचूनी सापडे ना सोय, धरावे पाय। कर विचार नेकी दिवा घरे अंकाळे। झाडी डोंगर अवघड वाट रे, रात अंधेरी। एक दन उठ जाय खाट रे। सत करमेरो चावा ठेवा। आचे कामे सारू मळ दवा। काढ अवगुण बाजून फेक रे अंकाळे। एक दन उठ जाय। सत करमेरा चावा ठेवा। आचे कामे सारू मळ दवा। काढ अवगुण बाजून फेक रे अंकाळे। हा, हा। एक दन उठ जाय खाट रे तारो। हा, सत्कर्मेर चावच ठेवा, आचे कामे सारू मळच दवा, आचे कामे सारू मळच दवा। काढ अवगुण बाजून फेक। हमार जो अवगुण छ, हमार जो खराब विचार छ, येती काढन फेक करन साधु संत इशारो दच, साधु संत इशारो। परंतु हम वोन पकडन राचा, पकडन। मिलता सबुरी जावकना। बाई भिया वोन रे दो ध्याना। मळी वेळेमा भजला नाम रे अंकाळे रे। वा, वा। वा, वा। तारो करछा आपण। लीलता सबुरी चाव कन, बाई भिया रे दो प ध्यान। हा, वेळ चले जाय वाई भजल नाम। वेळ वाई चले जाय, पुनसे गई हौस मिलती नहीं। बादेम काई छेनी, बादेम काई? बादेम बदनाम छ, बादेम। चली जाय जवानी, फेर कोनी मळा। लाग जाय बुढापणो, वात कोनी कळा। खोल कान पाठी निंदेन जाग रे। वा, वा। हा, हा। हा, हो, चली जाय जवानी, फेर कोनी मळा। लाग जाय बुढापणो, वात कोनी कळा। खोल कान पाठी निंदेन जाग रे। वा, वा। हा, हा। हा, हो, काई करेवाळ छा, चले गे दन कन आवगे, दन कन? आवगे। दन कन आवगे, कन? आवगे। चले जाय जवानी, फेर कोनी मळ, लाग जाय बुढापणो, वात कोनी कळ। खोल कान पाठी निंदेन जाग, कान बेरे वे जाय, आंकीती दकाव कोनी, है। घरेर लोक डोकरा आवगो करतानी छेटे चले जावछ। बोडी बाई पाणी घालेनी, पछ काईच रे, काई किदो, सार रात पाकड़ा, काई नहीं सापड़ा, काई नहीं। काई मळेनी, काई? करतानी केरछ, कर विचार देखी झाडी डुंगर या गडवाट रे दादा। हा, हा, हा। फेरा जन्म मळ कोनी आसो। आगाऊ वाते माता नासो। सोच समझावा माने रे, रे। हा, हा। वा भाई। ए, फेरा जन्म मळ कोनी आसो। आगाऊ वाते माता नासो। सोच सजना माने रे, रे, आंगाळे। हा, हा। हा, हा। हा, फेर जन्म आसो मळेवाळो छेनी, मळ जाय पछ कळेवाळो छेनी, कळेवाळो। हा, पछ लादेत पछताव रे जावछ, पछताव। पछ काई मळेनी काई? दास विक्रमा हात जोड केरो। दान दबे जोड जमा कोई छेनी केरो। माया मोहे मागे रोरे। हा, हा। काई कर्या रे? सारी गमा दिने पछ विचार कराचा, बादेर माई काचा, ए सेवा भाया, ए जगदंबा, ए मोतीवाळा, करा काचा। वेळ पडजन, पण वेळे प मळेनी, वेळे प। पछ काई छे रे, फजिती वच, फजिती। काई मळगो, कु गमा दिनो ई कळो कोनी, कळो। सारी कायमेरोज वाटच, कायमेरो। घर भाडेरो जीवडा लाडेरो, घर भाडेरो जीवडा लाडेरो, काई छेई रे मनक्या तारो मारो, काई छेई रे मनक्या तारो मारो। घर भाडे जीवडा लाडे। काई छेई रे मनक्या तारो। ए घर भाडेरो रे जीवडा लाडेरो, घर छेई रे मनक्या तारो, काई छेई रे मनक्या तारो। ए लाडकी वाली मळी खबर रे। पुन्हा कोनी मळेवाळी तोन माना वेळा रे। कळ कोनी गाडी छूट जाये कुडी, काई छेई रे मनक्या तारो मारो, घर। घर भाडेरो जीवडा लाडेरो, काई छेनी मनक्या तारो मारो। लाडकी येवनी मळी एक बार, पुन्हा कोनी मळेवाळ तोन मन वेळ। कळ कोनी घडी। सांज पडी, झाडे बेस जावच, झाडे बोलच, गीत गावच, अन उर परबाती जेर जगडी वर जावच, झाड ठालो वे जावच, झाड ठालो। झाडेर शोभा चली जावच, झाडेर शोभा। व जीवनेर गती छ, व जीवनेर। सपने सरीको जीवनेरो खेळ रे। मन लाल धांधाणी वेरो बेदार रे। वो तो ठालो बालो काई कोनी वेरो काई जे रे। मनक्या तारो मारो। काई करेवाळ छा? साधू संत कच, मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते। ये रस्तान जायेर छ, अन संतेन सरण जाय साई, की मार्ग कळेनी मार्ग। हा, पछ मनक्या विचार करच, एक दन मनक्यारो देव बण जाय करताणी विचार करच, सुख मळ जाय करन विचार करच, परंतु सुखेरो गामज लाभेनी गामज। फक्त सुखेरो गाम लाभेनी, सुखेरो गाम। पछ काई कर्या, पछ काई मळेनी काई। दन जारे वाईर कळो कोनी काय र, दन जारे वाईर कळो कोनी काय र, दन। एक एक क्षण हमार वाई जारे छ, का हनु वेरो छ, पछ कत वाई जारे छ, ये विचार कोनी करे, विचार कोनी। बाळपण तो रत्ती बिधारो, जवानी आई धुंदी। बुढापणेमा फजिती आई, वात मानेनी कोई। दन जारे वाई रा काळो। दना। ए, साधु संतेरी वात मानेनी, ध्यानेम आयनी काई। अक्कल बुद्धि भ्रष्ट वेगी, वेळ चलेगी वाई। दन जारे वाई रा। वाह। हा, करा, सारी वेळ घालदा छा, बादे विचार करा छा, पछ काई मळेनी काई। हा, आज कॅसेटेरे निमित्तेती आपण से उपस्थित आत, हमेन साथ देवाळ, हमारो सुभाष चव्हाण खेड़ी, इंदरो साथोसाथ हमारो साळेरो छोरा सुनील बालचंद उकळी, उंदरो साथोसाथ हमारो गणेश, हमारो भेनोई ढोलकी वादक परसराम काळी, ई तो आंगे मावगे पण ओन पिसा कमी वेगे पछ वेद्या करताणी आपण उपस्थित छा। आता जमे वे हमार हरिभक्त पारायण, हमारो धनु भिया, धनु महाराज, तपोनकर, उंदरे साथोसाथ हमारो राजू महाराज, वर्दड़ी, वशेज हमार परिवारेर, हमार अर्जुन पारेगाव, ये भी उपस्थित छ। पछ हमार परिवारे माईर हमार नागू जमाई पेलो मोटो, राहणार पारेगाव, उंदुर चिरंजीव, गोकुळ नागुराव, दुसर मिथुन नागुराव, तिसरो नंबर अनिल नागोराव राठोड, दुसरो जमाई खानदेश अशोक मालखेडा, वशेज हमारो परिवार, मारो परचो, मारो एक छोरा वसंत चव्हाण, मार बोडी चांगुना वसंत चव्हाण, पोतो रवि चव्हाण वसंत, वशेज पोती अर्चना वसंत चव्हाण, भारती वसंत चव्हाण ये पोती। आशे परिवारे माईती हमारो नानक्या भाई पोलीस पाटील पंडित जैसा चव्हाण, अर्जुन पंडित चव्हाण, राहुल पंडित चव्हाण, वशेज हमारे काका परसराम शाहू चव्हाण, मुरलीधर सुनलाल चव्हाण, छबुराव सुनलाल चव्हाण, हमार लव लकू चव्हाण, गणपत लकू चव्हाण, असे विठ्ठल लकू चव्हाण, असे परिवारे माईती हम आता उपस्थित वेगे। मारो नाम हरिभक्त पारायण विक्रम महाराज, वसंतनगर, तालुका शिंदखेड, जिल्हा बुलढाणा। मारो मोबाईल नंबर 9049405423। ई मारो मोबाईल नंबर। आपण आता आबेताणी सेवागड ये धामेर ऊपर कॅसेट किदे, योगानंद बापारे ठिकाणेर ऊपर। हाँ, हमारो सुभाष, मारो भतीजो, मारे नंदू भ्यारो छोरा सुभाष चव्हाण, राठोड, ये उपस्थित छ। काळू, रूपा चव्हाण, ये हमार भाई छिजाबर, ये से आता उपस्थित छ। वशेज आता पुष्कळ छ, हमारे गारखेडेर छ, हमार पटल्या छ, हमार सावंगीर छ, शेर मन काई नाम आठवण छेनी, शेन म अब शेरेकंती आशीर्वाद मागताणी मारे वेळी जो कोणी सेवा पूरी रेगी जनो कडीन करू छु। वेळ, हाँ, वेळ आहे। सद्गुरुनाथ महाराज की, गोपाल कृष्ण भगवान, सेवालाल महाराज। हो। शेवट का? झाला का? जय जय सेवालाल, तोन हाक मारू रे राम, चराडेमा मातो टेकू साई वेजो रे राम। जय जय। ए, जय जय सेवालाल, तोन हाक मारू रे राम, चराडेमा मातो टेकू साई वेजो रे राम। ए होम परसाद तारी देवीन पूजू रे राम। कपुरेरी जोत लागी रे राधे श्याम हो, जय जय सेवालाल तोना। गौदाने पर नजर रे दा, नजर रे दा रे श्याम। कीडी मुंगीरो रक्षण करा गोविंद घन श्याम हो, जय जय सेवा। वा, वा। हे वाडी वस्ती पर नजर रे दा, नजर रे दा रे श्याम। गौधने पर नजर रे दा गोविंद घन श्याम रे, जय जय सेवा। वा, वा। हे तूज कचे तूज माझे तूज विठ्ठल राधे श्याम। तन मनेती हाक मारू प्रेमेरी पुकार रे, जय जय सेवा। वा, वा। हो, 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 हो। हमार रेगे जो कोणी महाराज, हमारो भीमराव पवार वसंतनगर, आसाराम राठोड जमदार साहेब, ये गारखेडेर हमार माऊली धांदरवाडीर, वशेज हमारो दयाराम वनोली, हमारो राहुल सुभाष चव्हाण, ये खेडी, वसेज हमार मार धर्मपत्नी गुंपाबाई विक्रम चव्हाण, असे काई रेगे उजी हमारो हा हरिभक्त पारायण, हमार ज्योतिराम महाराज, हमारे बंधु, ये महान योगीरे पुटे पुट पग देताणी आयवाळ अखिल भारतीय बंजारारे नानक्या भाई ज्योतिराम महाराज, ये भी ये खूब भाग्यवान छ। इंदुनशेन म विनंती करताणी मारे वेळेन बंद करू छू। करताणी अब मात थामू छू। जय सेवालाल, जय श्री कृष्ण, जय सेवालाल।